Bismillahirrahmanirrahim. Allahumma salli ala Muhammad sallallahu ta'ala alayhi wa sallam. Bhalika to straightforward with Talha Jatoy. Program जो आगाज आज बलूचिस्तान से कंदा से बलूचिस्तान का आज बा खबरों एडियो आयु इन जो यकीनन सजे पाकिस्तान के हमज़दा करे शरियो आप पहली खबर आया असान जेकड़े फौज जे जवान मेजर तारिक जाम शहादत नोश फरमायो हुनन अवरान जे इलाके में इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन जे दौरान शहादत जो जज्बे सां सरशार उन्होंने कार्रवाई कई ऐं फ्रंट खां लीड पिया कनि ऑपरेशन के ऐं उन्हनि खे टे दहशतगर्दनि खे बि जहनुम हासिल कयो आहे ऐं पोइ असांजे मेजर तारिक जाम शहादत नोश फरमाई यकीनन सॼी क़ौम पाक फ़ौज सां गॾु बीठी आहे दहशतगर्दी जे ख़िलाफ़ अज़म थी करे ऐं बलूचिस्तान असांखे ख़बर आहे कि जेको इंडिया आहे उहो पंहिंजी शिकस्त खे लिकाइण लाइ पंहिंजी बेइज़ती खे कवर करण लाइ हिन महिल फितनतुल हिंदुस्तान प्रॉक्सी वॉर पंहिंजी जारी रखी वेठो आहे ऐं जंग जो उहो ई अंजाम थींदो जेको पुठी जंग जो भारत खे मिलियो जीअं हुनजा जहाज़ क्रैश थिया जीअं रॉ फेल थियो वरी हिन प्रॉक्सी वॉर में बि अलाह जे हुकुम सां इहे फेल थींदा। ॿी ख़बर जेका आई आहे उहा बि अफ़सोसनाक आहे। ख़बर इहा आहे कि कराची खां जेका बस वञे पई बलूचिस्तान हुन ते कलात ते में अटैक थियो आहे ऐं पहले जे हवाले सां ॿुधाइनि था कि बलोच लिबरेशन आर्मी इहा रिस्पॉन्सिबिलिटी एक्सेप्ट कई आहे। टे माण्हू जांबाग थिया आहिनि 7 ज़ख़्मी आहिनि सीरियसली इंजर्ड आहिनि ऐं अञा ताईं जेका रिपोर्ट अचनि थियूं कि BLA जी रिस्पॉन्सिबिलिटी एक्सेप्ट करे वरिती आहे। बलूचिस्तान में दहशतगर्दी जा वधंदड़ वाक़िया यकीनन इंतिहाई परेशान कुन ऐं असांखे ख़बर आहे कि जॾहिं कल्ह जे ॾींहं में सदर ज़रदारी ऐं प्राइम मिनिस्टर शहबाज शरीफ़ साहिब जी मुलाक़ात थी त हुन में बि दहशतगर्दी खे डिस्कस कयो वियो। दहशतगर्दी KPK ऐं बलूचिस्तान में वधीक पई थिए ऐं हिन खे कंट्रोल करण लाइ असांजी फ़ौज इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन्स करे पई ऐं दहशतगर्दनि खे जहनुम बि हासिल करे पई ऐं मां सम्झां थो कि इहो वक़्तु आहे जॾहिं हिन क़ौम खे पंहिंजी फ़ौज सां गॾु बीहणो आहे ऐं पाकिस्तान जे में जेको बि दहशतगर्दी करण जा नापाक अज़ाइम वठी थो अचे हुनखे ख़ाक में मिलाइणो आहे। जो गुफ्तगू करेंगे इसके ऊपर मेरे साथ मौजूद हैं जावेद लांगा साहब सीनियर जर्नलिस्ट फ्रॉम बलूचिस्तान। जावेद साहब अस्सलाम वालेकुम, थैंक यू सो वेरी मच फॉर योर प्रेशियस टाइम सर, जज़ाकल्लाह खैर। जावेद साहब बलूचिस्तान में आज 2 बड़े अफसोसनाक वाक़े हमारे मेजर तारिक ने जाम शहादत नोश फरमाया। कल्लात में बस को दहशतगर्दों ने निशाना बनाया, 3 लोग जांबाज 7 ज़ख्मी। बलूचिस्तान कंटिन्यूसली ऑन द टारगेट है, इंडियन प्रॉक्सी वॉर भी चल रही है। जावेद साहब, व्हाट डू यू सी द करंट सिचुएशन, हाउ डू यू सी इट, और आपकी नज़र में हल क्या है इसका? क्या हम कभी आगे बढ़ पाएंगे बलूचिस्तान में क़याम अमन के लिए? जावेद लांगा साहब। थैंक यू तला साहब। ये बड़े अनफॉर्चुनेट वाक़यात हैं, जाहिर है जिस भी वाक़े में जो इनोसेंट लोग हैं उनकी जो जानें जब ज़ाया होती हैं तो हमेशा ये अनफॉर्चुनेट और इनह्यूमन एक्टिविटी होती है। तो बलूचिस्तान में मुतवातिर ये वाक़यात रूनमा हो रहे हैं और वक्फे वक्फे से इस तरह के जो वाक़यात हैं गुज़िश्ता लास्ट वीक भी आपने देखा कि पश्तून बेल्ट में जो पंजाब बाउंड बसेस थी वहाँ से लोग उतारे गए और इस तरह की कार्रवाई हमें दिखाई दी और शहादतें होती हैं। आज भी कराची की फैमिली थी, कवाल फैमिली है, अमजद साबरी की, उनके भी भाई और अहल खाना जो है इसमें मुतासर हुए। जाहिर है ये सारे बड़े दुखदायक वाक़यात हैं, लेकिन बलूचिस्तान में एक डीप हिस्ट्री भी है वाक़यात की। जाफर एक्सप्रेस से लेकर उससे पहले भी डिकेड्स तक हम इस तरह की सूरत-हाल देखते हैं। ये अगर आप इसको एक्सप्रेस करें हम तो जाहिर है ये सिर्फ आइसोलेशन में इस तरह के वाक़यात नहीं है, इसके पीछे एक पस मंज़र भी है। जिस तरह आपने प्रियम्बल में कहा कि बलूचिस्तान हमेशा से एक ऐसी सरजमीन रही है जिसकी बार्डर्स जो है इंटरनेशनल बार्डर अफगानिस्तान और ईरान से मिलते हैं। जाहिर है जहाँ जहाँ बार्डर होते हैं जिस मुल्क के तो वहाँ प्रॉक्सीज भी होती हैं, बार्डर रिलेटेड इश्यूज़ भी होते हैं, इन्फिल्ट्रेशन भी होती है। और अगर उस टेरिटरी में देरीना सियासी, समाजी और माशी मसाइल हो तो सारे मिलकर एक इस तरह की जो सिचुएशन बनती है जो बड़ी कॉम्प्लेक्स हो जाती है, जो हमने ओवर द ईयर्स देखी है। रोड से मैं सारे वाक़यात देख रहा हूँ, बहुत सारी जानें दोनों अक्रॉस द लाइन गई हैं, शहादतें हुई हैं सिक्योरिटी फोर्सेस की, आम लोगों की, और कार्रवाइयाँ भी होती रही हैं। लेकिन अभी तक जो मसला है वो यूं का तू है। असल ये है कि हमेशा कहा जाता है कि जो सिविलियन पॉलिटिकल फोर्सेस हैं वो असर्ट करते हैं और आगे आते हैं। माजी में हमने देखा कि पीपल्स पार्टी की जो 2008 की गवर्नमेंट थी उन्होंने काफ़ी रिफॉर्म्स किए थे
प्रेसिडेंट जरदारी ने बलूचिस्तान को एक कम्प्रीहेंसिव पैकेज दिया था जिसमें ना सिर्फ मुलाजमतें थी बल्कि बलूचिस्तान से एक अपोलॉजी थी और साथ में बलूचिस्तान को फाइनेंशियली उन्होंने एम्पावर किया था। उनका एनएफसी में हिस्सा जो है वो 100% बढ़ा के, और बलूचिस्तान पे जो ओवरड्राफ्ट था फेडरेशन का 27 अरब उस वक्त के, काफ़ी पैसे थे। अगर आप 15 साल पीछे जाएं तो बहुत ज़्यादा पैसे थे, तो उन्होंने वो माफ़ करवाए थे। तो एक बड़ा फील गुड फैक्टर था और समझा जा रहा था कि 18वीं तरमीम को मिलाकर ये जो रिफॉर्म्स हुए हैं पीपल्स पार्टी ने किए हैं, ये अगर कैपिटलाइज हों तो बलूचिस्तान आहिस्ता आहिस्ता ग्रेजुअली मेन स्ट्रीम में आ जाएगा। लेकिन आपको पता है पाकिस्तान की जो पॉलिटिक्स के हिकअप्स हैं, अप्स एंड डाउन्स है, उसकी वजह से वो सारे रिफॉर्म्स डीरेल हो गए और आज दोबारा हम उसी सिचुएशन में हैं जो 2008 में उस वक्त की पीपल्स पार्टी हुकूमत के आने के अराउंड थी। तो जाहिर है सिविलियंस को असर्ट करना पड़ेगा, एम्पावर करना पड़ेगा डिसीजन मेकिंग में, और बलूचिस्तान की जो पॉलिटिकल पार्टीज हैं जो पार्लियामेंट में और बाकी चीज़ों में इंक्लूसिवनेस में यकीन रखती हैं, उनको ऑन बोर्ड करना पड़ेगा। और साथ में जो जिस तरह की काइनेटिक किस्म की जो हैं अपने ऑपरेशंस जो कार्रवाइयाँ, वो तो बलूचिस्तान में चलती रहती हैं क्योंकि बलूचिस्तान के जियोपॉलिटिक्स के और जो बाकी डायनामिक्स हैं उसमें कभी भी हमने कोई इस तरह की नॉर्मलसी नहीं देखी। कभी बॉर्डर सिक्योरिटी फोर्सेस, कभी कस्टम्स, कभी और एजेंसीज बरसरे बेकार रहती है। तो एक पैकेज ऑफ रिफॉर्म्स रिक्वायर्ड है बलूचिस्तान में, अगर उसको इम्प्लीमेंट किया जाए तो सूरत में उम्मीद है, क्योंकि एज ऑप्टिमिस्टिक एज अ जर्नलिस्ट हम तो यही देखते हैं। जावेद साहब, जमात इस्लामी एक लॉन्ग मार्च करने का प्लान कर रही है फ्रॉम कोयटा टू इस्लामाबाद। मौजूदा हालात में लॉन्ग मार्च आपको कुछ खतरनाक नहीं लग रहा सर? जी बिल्कुल लग रहा है। जमात इस्लामी के अपने इस तरह पॉलिटिक्स के जो रूमूज हैं, पता नहीं वो क्यों देखते हैं इस तरह की, और फिर उनकी जो लाइक माइंडेडनेस है पॉलिटिक्स में उसको भी देखकर लगता है कि सारी चीज़ कोई सिंक्रोनाइज है। बड़ी मुश्किल से थोड़ा बहुत जो माशी इस्तेकाम आया है, जो अभी फ्रेजाइल है, उसमें अगर दोबारा से इस तरह की चीज़ें ऐड की जा सकती हैं। और आप जिस तरह आपने कहा कि मुल्क एक वार के फेज से गुजरा है और उसकी एक हर तरह की कास्ट देनी पड़ी है, और इसी सूरत हाल में अगर इंटरनल पोलराइजेशन का अमल होता है जिसमें लॉन्ग मार्च और आप स्ट्रीट्स पर हों और गैर जरूरी प्रेशर इम्प्लाई करें, तो बड़ा डेंजरस है। और हैविंग सेड दैट, जिस तरह केपी में, बलूचिस्तान में या मुल्क की जो वल्नरेबिलिटीज हैं टेररिज्म के अगेंस्ट जो ऑपरेशंस हैं, उनको देखकर इसमें कोई इस तरह की सैनिटी नज़र नहीं आ रही, या पॉलिटिकल कोई इस तरह नज़र नहीं आ रहा कि ये कोई पर्पसफुल का मार्च हो सकता है। थैंक यू सो वेरी मच जावेद लंगा साहब फॉर योर प्रेशियस टाइम सर, जज़ाकल्लाह खैर। व्यूअर्स जेका ॻाल्हि जावेद साहब चई, जंहिंसां मां 100% एग्री थो कयां कि बलूचिस्तान लाइ हिकिड़ो पैकेज ऑफ रिफॉर्म्स हिन महिल अचणु तमामु ज़रूरी आहे। छो जे करे ॾिसो तव्हां, ग्वादर में पोर्ट त ठही वियो आहे, पर ग्वादर में पीअण जो साफ़ पाणी अवेलेबल कोन्हे। जेके असां ॻाल्हि कंदा आया आहियूं सहाफ़त में, अलाए केतिरे अरसे सां एहसास महरूमी आहे बलूचिस्तान में। हो पाण खे सम्झंदा आहिनि कि असां सौतेला आहियूं, पाकिस्तान जा सचा भाइर न आहियूं या ॿार न आहियूं। इहा फीलिंग यकीनन इन पैकेज जे ज़रिए, रिफॉर्म्स जे ज़रिए ऐं बलूचिस्तान में डेवलपमेंट जे ज़रिए ख़तमु करणी आहे। छो कि बलूचिस्तान में तव्हांखे यादि आहे कि बिजली जॾहिं सस्ती थियणी त वज़ीर आज़म चयो कि बिजली सस्ती इन करे कोन था कयूं, बलूचिस्तान में मोटरवे ठाहिणो आहे। इहा ॻाल्हि असांजे वज़ीर आज़म पंजाब लाइ न चई, के लाइ न चई। सिंध में त कोन ठहियो आहे अञा ताईं मोटरवे, बलूचिस्तान में बि कोन ठहियो, त डबल रोड बि कोन्हे हाईवे ते। हाणे माण्हू ड्रिजंदा आहिनि कि बसुनि सां सफ़र कयूं न कयूं। मां पर्सनली सम्झंदुमि कि माण्हू अवॉइड कनि त बहितर आहे, छो जे करे जेके प्रॉक्सी वॉर हले पई इंडिया सां, फितनतुल हिंदुस्तान सां, बसुनि में सफ़र हिन महिल सेफ नाहे। ऐं बलोच लिबरेशन आर्मी हुजे, फितनतुल हिंदुस्तान हुजे, ॿिन्हिनि जो ख़तरो हिन महिल बलूचिस्तान में आहे ऐं असांजी फ़ौज मुक़ाबिलो करे थी ऐं हे क़ौम पंहिंजी फ़ौज सां गॾु हिन महिल बीठी आहे ऐं सदाईं बीठी रहंदी। अॻिते वधूं प्रोग्राम में कुझु सियासत जी ॻाल्हियूं कयूं। असांखे ख़बर आहे कि पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे लाइ अलीमा ख़ान साहिबा जेके ॻाल्हियूं कयूं आहिनि ऐं वाज़े तौर ते चयो आहे कि इमरान ख़ान खे हाणे हुनजी ज़िंदगी खे ख़तरो आहे, हुनखे ज़हर ॾेई मारे सघनि था, हुनखे कंहिं ॿिए तरीक़े सां मारे सघनि था। असां सुप्रीम कोर्ट जो दरवाज़ो खटखटाईंदासीं, उतां इंसाफ़ घुरंदासीं। इहो बि चयो आहे कि इमरान ख़ान जो मैसेज आहे त हर को तहरीक ते तवजो ॾे, पंहिंजा अंदरूनी झेड़ा ख़तमु कयो, हिक ॿिए सां ठही वञो। एडवोकेट अहमद अवैस साहब फ्रॉम पीटीआई इज़ विद मी टू डिस्कस द होल सिचुएशन। अहमद अवैस साहब अस्सलाम वालेकुम, बहुत शुक्रिया आपका सर।
احمد اویس صاحب، اس وقت ملک میں ایک احتجاج کا ماحول ایک دم سے پیدا ہونا شروع ہو گیا ہے. جماعت اسلامی کراچی سے بھی پروٹیسٹ کر رہی ہے، بزنس کمیونٹی 19 تاریخ سے پروٹیسٹ کر رہی ہے، کوئٹہ ٹو بلوچستان 25 تاریخ لانگ مارچ آ رہی ہے، 5 تاریخ آپ کی تحریک ہے، اور خان نے کہا ہے کہ 5 تاریخ پر تحریک عروج پر ہو، اپنی پیک پر ہو. آپ کیا سمجھتے ہیں کہ کس طرح کی تحریک ہوگی یہ؟ کیونکہ مختلف شہروں میں ہر کوئی احتجاج کر رہا ہوگا، کیا کامیاب ہوگی یہ تحریک یا نہیں؟ احمد اویس صاحب. جی بسم اللہ الرحمن الرحیم. دیکھیے جفری صاحب، یہ تو تحریک کے لیے تو انہوں نے خود ایک جس طرح کہتے ہیں نا کہ دسترخوان سجا دیا ہے کہ بھوکے لوگ آئیں اور یہ ان کو آسانی سے ان کا پیٹ بھرنے کے لیے تحریک کے لیے جو جو لوازمات کی ضرورت ہے یہ پرووائڈ کر دیے انہوں نے. آپ دیکھیے پچھلے 2 سال، یہ دوسرا سال ہے، کسانوں کا کیا حال کیا انہوں نے. گندم کی فصل، دوسری فصل، ان کو بیچارے کا پرسان حال کوئی نہیں رہا. ادھر آپ نے یہ جو ایک دم سے آئل کی پرائسز جو ہیں انٹرنیشنل مارکیٹ میں تو پرائس نہیں بڑھی بلکہ تھوڑی سی کم ہو گئی. $69 پر بیرل جو ہے وہ پرائس ہے. اور اس کے مقابلے میں آپ دیکھیے کہ انہوں نے 1 مہینے کے اندر اندر، یہ 1 جولائی سے لے کے آج کی تاریخ تک، انہوں نے ورچولی کچھ 6 روپے جو ہے وہ انہوں نے پیٹرول کی قیمت بڑھا دی ہے. اسی طرح سے ڈیزل آپ دیکھیں کہاں پہنچ گیا. تو اس کا ایفیکٹ جو ہے ہر کموڈٹی کے اوپر پڑے گا، اور ہر کموڈٹی میں پڑے گا تو وہ جو لوگ جو ہیں جو بالکل ہی لوور طبقے سے تعلق رکھتے ہیں. اور آپ کو جیسے میں نے آگے بھی عرض کیا تھا کہ ایک تو بہت بڑی پرسنٹیج ہے جو لوور کلاس میں شمار کیا جاتی ہے، اور ایک ہے جو بلو پاورٹی لائن ہے، وہ پرسنٹیج 50% سے اوپر نکل رہی ہے. تو آپ سوچئے تو صحیح کہ وہ احتجاج نہیں کریں گے، واہ ویلا نہیں کریں گے، سر نہیں پیٹیں گے، اور ان کو نہیں پیٹیں گے تو کریں گے کیا؟ احمد صاحب، اس وقت جو آج بلوچستان سے شام سے 2 خبریں آئی ہیں بہت دل دہلا دینے والی ہیں. ایک طرف ہمارے میجر شہید ہوئے ہیں فتنۃ الہندوستان سے مقابلہ کرتے ہوئے، 3 دہشت گردوں کو جہنم حاصل کیا. کل رات میں ایک بس کو ٹارگٹ بنایا گیا، BLA کی جانب سے بتایا جا رہا ہے. 3 وہاں پر جاں بحق ہوئے ہیں، 7 زخمی ہوئے ہیں. یقیناً انتہائی افسوسناک واقعات یک کے بعد دیگرے بلوچستان میں پراکسی وار عروج پر ہے. آپ کیا سمجھتے ہیں سر، بلوچستان کا مستقبل کیسا دیکھ رہے ہیں؟ میں نے آپ ہی کے پروگرام میں بھی یہ بات میں نے بڑی تفصیل سے ایک دن بتائی تھی، اور اب میں دوبارہ دہرا رہا ہوں. میں نے ان کو یہ کہا تھا کہ دیکھیے سارے ملک میں آپ نے الیکشن ریگ کر لیے، ہو گیا، چلو ختم ہوئی بات. بلوچستان کے اندر آپ کو پتا ہے کہ 44% سے زیادہ ٹیریٹری ہے پورے پاکستان کی، جی، جو صرف بلوچستان ہے. آدھا پاکستان. اور اتنی بڑی ٹیریٹری اور اتنی ڈیفیکلٹ ٹیرین کے اندر صرف وہاں پہ ایک کور وہاں پہ ہے، تو وہ کنٹرول نہیں کر سکتی ہے. اور ٹیررسٹ ایکٹیویٹی جو ہے وہ عروج پر ہے. اس لیے عروج پر ہے کہ دھوس دھاندلی میں تو بلوچستان کے عوام کے ساتھ تو انتہا ہو چکی ہے. سب سے زیادہ ایسٹ جو ہیں، سب سے زیادہ رچ وہ صوبہ ہے معدنی ایسٹ کے لحاظ سے اس کو دیکھیں، لیکن کیا وہاں کے عوام کو کیا ملتا ہے؟ پینے کا پانی نہیں ملتا ان کو، کوئی لائف کی فیسلٹی اویلیبل نہیں ہے ان لوگوں کو. اور پھر وہاں پہ اسی لیے وہ جو لبریشن آرمی بن گئی. آپ نے یہ الیکشن لڑا جس وقت یہ جو 8 فروری 2024 کا الیکشن ہوا، اس الیکشن میں بلوچستان کے ساتھ کیا ہوا کہ جو آج کے چیف منسٹر ہیں وہ کیئر ٹیکر سیٹ اپ میں انٹیریئر منسٹر تھے، اور انہوں نے وہاں سے استعفیٰ دیا اور وہاں کا صوبائی اسمبلی کا الیکشن لڑا. اور پوری اس اسٹیبلشمنٹ نے، میرا مطلب ہے کہ کیا کہوں اس ملٹری اسٹیبلشمنٹ کو کہ کس طرح سے پاکستان کو نقصان پہنچا رہے ہیں یہ لوگ. انہوں نے کیا کیا کہ اس کو اتنا الیکشن جتایا کہ پہلے 20 پولنگ اسٹیشن کا رزلٹ جب آیا، یا آپ بھی ریکارڈ نکال کے دیکھ لیں کہ ہر ٹی وی چینل کے اوپر پاکستان کے، اس کا 0 ووٹ تھا. اس کے بعد رزلٹ آنا بند ہو گیا اور وہ جیت گیا. اب جب اس طرح کے آپ گورنمنٹ لے کر آ جائیں گے تو میں نے یہ کہا تھا کہ آپ یہ کریں کہ بلوچستان میں امیڈیٹلی ڈیزالو دی اسمبلی اور وہاں پاکستان کی تاریخ کے فیئرسٹ پاسبل الیکشن کروا دیں. جب وہاں کے لوگ یہ اور وہاں کی حکومت اور وہاں کے عوام ایک ہی پیج پر آ جائیں گے
تو ٹیررسٹ ایکٹیویٹی جو ہے وہ نہیں ہونے دیں گے, وہ خود پکڑ لیں گے اور پکڑوا دیں گے. ابھی وہ ان کو سپورٹ کرتے ہیں, ان کو پروٹیکٹ کرتے ہیں. اور یہ بات جو ہے یہ انڈیا کی بہت بڑی پالیسی ہے. مجھے یہ خطرہ ہے کہ جو کچھ وہاں ہو رہا ہے یہ اکتوبر تک انڈیا جو ہے یہ ہمارے ایسٹرن فرنٹ کے اوپر اپنی فوجیں لے کر آئے گا. وہ زخم چاٹ رہا ہے بیٹھا ہوا وہ مودی جو ہے, وہ ادھر ایسٹرن فرنٹ کے اوپر جب ہماری فوجیں کمٹ ہو جائیں گی تو آپ کو ویسٹرن فرنٹ کے اوپر اور یہ نارتھ سائڈ پہ بلوچستان میں اور کے پی کے طرف سے آپ کو آپ کی طرف سے یہ ٹیررسٹ ایکٹیویٹی شروع ہو جائے گی اور بڑا خطرناک صورتحال پیدا ہوگی. سر اگلا سوال یہ اس زوم میں ہے کہ آپ بتائیے دیے ٹھیک ہے, آپ نے ایک سجا لیا, آپ چیف آف اسٹاف تھے, آپ نے ایک اور عہدہ اپنے اوپر سجا لیا, لیکن خدا کے لیے پاکستان کا خیال کریں. سر اگلا سوال. بہت اچھا ہو گیا, بیٹل میں ہم جیت گئے, بہت اللہ نے ہماری عزت رکھی اور بہت ہمیں مقام ملا, لیکن یہ جو انٹرنلی پاکستان کے ساتھ ہو رہا ہے, رول آف لا از دی اونلی آنسر, بالکل ٹھیک, کانسٹیٹیوشن از دی اونلی آنسر. بالکل ٹھیک سر. پہلے سلیکشن کروا دیں وہاں پر اور بلوچستان آپ کے کنٹرول میں آ جائے گا, ورنہ نہیں آئے گا کبھی. سر ایک اور خطرناک سچویشن ہے جس کا ذکر علیمہ خان صاحبہ کر رہی ہیں. وہ کہہ رہی ہیں عمران خان کی جان کو خطرہ ہے, ہم سپریم کورٹ جائیں گے. سر اگر عمران خان کو مارنا ہوتا تو 2 سال کافی ٹائم تھا, کسی نہ کسی طریقے سے سلو پوائزن دے کے مارا جا سکتا تھا. آپ کیوں یہ سمجھتے ہیں کہ عمران خان کی جان کو خطرہ ہے سر؟ بالکل ہے, اس کی وجہ یہ ہے کہ عمران خان جو ہے وہ ان سب کے لیے خطرہ ہے. وجہ یہ ہے, آپ دیکھیے نا کہ عمران خان کے جب سے یہ سلسلہ شروع ہوا ہے, پاکستان کی کوئی پالیسی جو ہے وہ پاکستان کو سامنے رکھ کے تو بنی نہیں ہے, وہ عمران خان کو سامنے رکھ کے بنی ہوئی ہے. اس کی بنیاد خوف ہے, اس کی بنیاد ہے کہ عمران خان اور اس کی پارٹی کو ختم کیا جائے. تو کوئی وعید نہیں ہے کہ اس کی جان کو یقیناً خطرہ ہوگا, اور وہ یہ لاجک دیں گے کہ دیکھو جی ہم نے 2 سال سے تھا تو اس کو تو کچھ نہیں ہوا, اور اب اللہ کی طرف سے ہی ہو گیا جو ہو گیا. اس لیے یہ بات تو بالکل اس میں جو بعید القیاس نہیں ہے. خدا نہ کرے کہ ایسا ہو اور خدا کرے کہ یہ سب جھوٹ ہو, لیکن یہ پاسبلٹی کی ناٹ بی رولڈ آؤٹ. ٹھیک, یہ خیال کرنا چاہیے ان کو کہ ایک نیشنل ہیرو ہے, ایک سب سے بڑی پارٹی کا لیڈر ہے, اور اس کے ساتھ جو زیادتی پہ زیادتی ہوتی چلی جا رہی ہے اس کا رول آف لا کا کوئی تصور نہیں ہے. عدالتیں جو ہیں وہ حکومت کے انگوٹھے کے نیچے ہیں, اور یہ حکومت جو ہے یہ ملٹری اسٹیبلشمنٹ یہ انگوٹھے کے نیچے ہے. کیا تماشا اس ملک میں لگا ہوا ہے, اور کیا کرنا چاہ رہے ہیں اس ملک کے ساتھ. سر آج آپ دیکھیں نا, آپ یہ پرائسیں جو بڑھ رہی ہیں, بتائیں کون کون سا مطلب فکر سے لوگ نہیں نکلیں گے. جماعت اسلامی تیار ہو رہی ہے, آپ کے تنخواہ دار طبقہ جو ہے وہ باہر نکلنے کو تیار ہے, آپ کا کسان باہر نکلنے کو تیار ہے, آپ کا مزدور باہر نکلنے کے لیے تیار ہے. تو کیا یہ کیا حال ہوگا یہاں پر؟ سر ایک اور ضروری سوال احمد اویس صاحب, میں سمجھتا ہوں کہ آج آپ سے سوال پوچھنا ضروری ہے, کیونکہ آج ہی کے دن پاکستان کے وفاقی وزیر دفاع نے PIA کی تباہی کی ذمہ داری عمران خان اور غلام سرور کے اوپر ڈالی, اور وہ کہتے ہیں خواجہ آصف صاحب کہ عمران خان اور غلام سرور نے PIA کو قبرستان بنا دیا. تیسری بار نچکاری ہونے جا رہی ہے سر. پہلی 2 بار جب نچکاری ہوئی تو صرف کنسلٹنٹس میں ہی ملینز آف ڈالرز تقسیم کر دیے گئے, اس بار پھر کیے جا رہے ہیں, لیکن کہا جا رہا ہے کہ ہم پر امید ہیں کہ پچھلی بار کی طرح نہیں ہوگا کہ وہ 85 بلین روپیز کی آفر ایکسپیکٹ کر رہے تھے اور 10 بلین کی آفر آئی. آپ کا اس پوری سچویشن میں نظریہ کیا آپ کو لگتا ہے PIA جس کی آج فلائٹس بحال ہوئی ہیں برطانیہ بھی سر؟ میں یہ ٹھیک ہے, دیکھیے اس میں کوئی شک نہیں ہے کہ میرے خیال میں ناک پتہ اندیشی تھی غلام سرور صاحب کی کہ انہوں نے یہ اسٹیٹمنٹ اس طریقے سے نہیں دینی چاہیے, اور اس کا نقصان ہوا پاکستان کو. لیکن اکاؤنٹیبلٹی کی بات کرتے ہیں تو اکراس دی بورڈ کریں, شروع تو کریں. جب اکاؤنٹیبلٹی شروع ہوگی تو جناب آپ دیکھیے کس کا نام نہیں آئے گا. جب یہ اکاؤنٹیبلٹی شروع ہوگی کہ جس سے پاکستان کو نقصان پہنچا, تو کیا یہ اکاؤنٹیبلٹی آپ کے سامنے نہیں ہوگی کہ یہ آڈٹ رپورٹ آئی ہے کہ کیئر ٹیکر چیف منسٹر یہ گورنمنٹ کی پنجاب کی, وہاں پہ مور دین 1 ٹریلین سے زیادہ روپے کا جو ہے وہ فراڈ ہوا ہے اور کرپشن ہوئی ہے. کیا وہاں پہ یہ اس کا یہ اکاؤنٹیبلٹی سے میں شامل نہیں کیا جائے گا کہ یہ چیئرمین جب لگایا جائے ان کو یہ کرکٹ بورڈ کا,
تو آج وہ وہاں کی آڈٹ رپورٹ بتاتی ہے کہ وہ 6 بلین سے زیادہ وہاں پہ کھا گئے. اسی طرح سے وہ کاکڑ صاحب جو ہے جو کیسے کا چیف پرائم منسٹر بنے تھے, وہ سرکاری جہاز لے کے اپنے بچوں کو سیر کرانے کے لیے پہلے آئیفل ٹاور پہ چلے گئے, پھر امریکہ سے سیر کرا کے کئی ملکوں میں گھما کے. سر آپ کے لیڈر کی سابقہ بیوی نے بھی اپنی پارٹی لانچ کر دیا سر, اور کہا جا رہا ہے کہ پی ٹی آئی کو شاید وہ مقابلہ دیں گی. میں ایک اور آپ کو بات بتانے لگا بڑی اہم, کہ جب اکاؤنٹیبلٹی کی بات کرتے ہیں ضرور کریں سر, لیکن پھر آپ مجھے یہ بتائیں کہ جب عمران خان, جب نواز شریف صاحب جو ہیں بہت سخت بیمار بن کے لیٹ گئے تھے تو اور پتہ نہیں تھا کہ اگلا سانس نہیں آئے گا ان کو, تو وہ جھوٹا انڈر ٹیکنگ تو ہائی کورٹ میں کس نے دی تھی؟ کوئی مہذب ملک ہوتا تو ایسے آدمی کو آج جیل میں بند کیا ہوتا جو آج پرائم منسٹر بن کے بیٹھا ہوا ہے, اس کی بھی اکاؤنٹیبلٹی کریں. بہت شکریہ ایڈوکیٹ احمد اویس صاحب آپ کے وقت کے لیے سر, جزاک اللہ خیر. آئی ہیو ٹو ٹیک اے بریک ناؤ. ویورز بریک داؤ ٹو بریک کا آپ اچھی ڈسکشن رکھتے ہیں ودائیں سے کتنے ون جو ول بی رائٹ بیک. کیپ واچنگ آواز ٹی وی. ویورز ویلکم بیک. پروگرام جو ہے حصے میں اساں معیشت تے تھوڑی گفتگو کندا سے छो जो असांखे ख़बर आहे कल राति पेट्रोल ई महांगो थियो आहे, डीज़ल ई महांगो थियो आहे. जॾहिं खां इहो माली साल शुरू थियो आहे जून खां तव्हां वठी छॾो त हर 15 ॾींहंनि खां पोइ पेट्रोल जी क़ीमत वधे पई. हिन दफ़े माण्हू एक्सपेक्ट न पिया कनि, माहिरीन पिया चवनि कि छो जे करे इंटरनेशनल मार्केट में क़ीमत कोन वधी आहे त पाकिस्तानी जी मार्केट में न वधणु घुरिजे. पर जॾहिं असांजे वज़ीर पेट्रोलियम खां पुछियो वियो अली परवेज़ मलिक त छा वजह आहे कि इंटरनेशनली त पेट्रोल सस्तो पियो थिए, तेल सस्तो पियो थिए, तव्हां छो वधाई आहे हिन दफ़े क़ीमत? त हुननि जो जवाबु इहो हुयो त जॾहिं जंग जी सूरत हाल हुई सॼे ख़िते में, छो तव्हांखे ख़बर आहे तेल 2-3 महीना अॻु में ऑर्डर थींदो आहे त 2-3 महीननि खां पोइ पहुचंदो आहे. त जॾहिं ऑर्डर कयो वियो त उन महिल जंगी सूरत हाल ई ऐं असां तेल वरितोसीं ओमान ट्रेडिंग कंपनी सां ऐं ब्रिटिश पेट्रोलियम सां, ऐं हुननि हिकिड़ो प्रीमियम चार्ज कयो ऐं उहो प्रीमियम चार्ज करण जे करे असांखे अॼु पेट्रोल जी क़ीमत वधाइणी पई. पेट्रोल जी क़ीमत वधण जो मतिलबु सिंपल हूंदो आहे कि ट्रांसपोर्ट जा किराया वधंदा, खीर जी क़ीमत वधंदी, तव्हांजे बेदनि जी क़ीमत वधंदी, तव्हांजी भाॼी जी क़ीमत वधंदी, तव्हांजे फ्रूट जी क़ीमत वधंदी, हर शइ जी क़ीमत वधंदी आहे. छो जे करे हर शइ में ट्रांसपोर्टेशन कॉस्ट जुड़ियल हूंदी आहे. उहो ट्रांसपोर्टेशन कॉस्ट जे करे तव्हांजी बेसिक नेसेसिटीज़ जी कॉस्ट वधी वेंदी आहे. पोइ महांगाई ईंदी आहे, पोइ हुकूमत चवंदी आहे कि असांजो क़सूरु न आहे, असां कंट्रोल पिया कयूं. महांगाई जेको आहे मुनाफ़ाख़ोर ज़ख़ीरा अंदोज़ जेके आहिनि उहे पिया आणनि, असां उन्हनि जे ख़िलाफ़ु एक्शन वठंदासीं. ऐं हुकूमती प्राइस मैकेनिज़म जी जेतिरी बि कमेटियूज़ आहिनि उहे बि कमु पंहिंजो न करे सघियूं आहिनि, जंहिंजे करे क़ीमतूं आउट ऑफ कंट्रोल आहिनि. हाणे हुकूमत जी जेके इकनॉमिक पॉलिसीज़ आहिनि हुननि ते काफ़ी क्वेश्चन मार्क्स, माण्हू सवाल पिया खणनि कि छा हुकूमत मईशत लाइ सही फ़ैसिला करे पई. मिसाल जे तौर ते हुकूमत फ़ैसिलो कयो कि असां खंड खे असां जेको आहे इम्पोर्ट कंदासीं, खंड घुराईंदासीं ॿाहिरां, ऐं ऑर्डर अॻु में सोचियो कि 5 लख टन जो ऑर्डर ॾींदासीं. पोइ एक्सपेक्ट पियो कयो वञे कि ट्रेडिंग कॉर्पोरेशन ऑफ पाकिस्तान 3 लख टन जो टेंडर रिलीज़ कंदी टू इम्पोर्ट शुगर. पोइ छा थियो कि IMF वारा विच में अची विया. IMF वारनि चयो कि तव्हां जेको इहो खंड इम्पोर्ट था कयो ऐं हिन में तव्हां जेको टैक्स जी छूट पिया ॾियो, हिन जी त इजाज़त ई न आहे. तव्हां जेको असांखां $7 अरब जो कर्ज़ो वरितो हुयो, जंहिंखे तव्हां एक्सटेंडेड फंड फैसिलिटी चवंदा आहियो, हुन में शर्त लिखियल ई कि तव्हां को बि टैक्स छूट न ॾींदव इम्पोर्ट खे. छो जे करे IMF खे ख़बर आहे कि पाकिस्तान हिकिड़ी इम्पोर्ट बेस्ड इकोनॉमी आहे. असांजी मईशत हले ई इम्पोर्ट ते थी. इम्पोर्ट ते अगरि तव्हां टैक्स छूट ॾेई छॾींदव त मुल्क टैक्स कीअं जमा कंदो? तव्हांखे ख़बर आहे न कि हाणे 14-15 हज़ार अरब रुपया टैक्स जमा करिणो आहे FBR खे, त उहो ईअं ई जमा थियणो आहे. ऐं हाणे अगरि पोइ छा थियो, IMF चवण खां पोइ हाणे TCP जेको आहे 50,000 किलोग्राम जो ऑर्डर पई ॾे इम्पोर्ट करण जो, न कि 3 लख टन जो. त वॾी डिफरेंस अची वई आहे. IMF जे चवण खां पोइ हाणे जेके PTI वारा आहिनि उहे चवनि था कि नून लीग वारनि यू टर्न वरितो आहे. अॻु में हुननि चयो त खंड इम्पोर्ट कंदासीं, हाणे IMF जी प्रेशर जे करे नथा कनि. इवन दो कि अवाम जो वॾो रद्द अमल आयो कि पाकिस्तान जी खंड किथे वेंदी, ऐं हुकूमत चयो बि इहो ई हो कि असां इम्पोर्ट हिन करे पिया कयूं छो जे करे असां चाहियूं था कि क़ीमतूं न वधनि. ऐं जीअं ई हुकूमत फ़ैसिलो कयो क़ीमतूं वधणु शुरू थी वियूं. अजीब ॻाल्हि आहे.
त यकीनन शुगर जी सिचुएशन हुजे, पेट्रोल जी सिचुएशन हुजे, इकोनॉमी में तव्हां प्राइवेटाइज़ेशन या निचकारी जी ॻाल्हि कयो त PIA खे हाणे वरी प्राइवेटाइज़ करण जी ॻाल्हि पई थिए। PIA ॿ दफ़ा अॻु में बि प्राइवेटाइज़ थियण जी कोशिशि थी चुकी आहे। हर दफ़े जेको आहे लख ई डॉलर ख़र्च थींदा आहिनि, मिलियंस ऑफ डॉलर ॾिना वेंदा आहिनि कंपनीज़ खे कि PIA खे खपराइण में असांजी मदद कयो। उहे कंपनीज़ मदद त न करे सघंदियूं आहिनि, अहिड़ो सिस्टम ज़रूरु ठाहे वेंदियूं आहिनि कि वरी जॾहिं नेक्स्ट टाइम PIA प्राइवेटाइज़ेशन लाइ ईंदी त उहा ई कंपनी हायर थींदी जेको अॻु में बि प्राइवेटाइज़ कराइण में का मददगार साबित न थी सघी, उहा ई कंपनी वरी पई अचे। ॿुधाए थो वञे 2-3 महीननि में PIA प्राइवेटाइज़ थी वेंदी। छो जो करे अॼु PIA जे हवाले सां सुठी ख़बर इहा आई कि बर्तानिया यानी इंग्लैंड जेके रूट्स या लंडन वग़ैरह वग़ैरह जा उहे खोले छॾिया आहिनि PIA लाइ। हाणे PIA ते डायरेक्ट फ्लाई करे सघे थी, यानी PIA जो बिज़नेस वधंदो, प्रॉफिट वधंदो, वधीक हिकिड़ी सुठी कंपनी ठही सघे थी ख़रीदार लाइ। ख़रीदार हाणे केरु हूंदो? लास्ट टाइम तव्हांखे यादि हुजे 10 अरब रुपयनि जी ॿोली लॻी हिकिड़ी रियल स्टेट कंपनी जी तरफ़ां, जॾहिं की हुकूमत सम्झे पई कि 80-90 अरब जी ॿोली ईंदी, उहा ॿोली आई कोन। हिन दफ़े हुकूमत वधीक शायदि होमवर्क करे आई आहे, पुठे दफ़े इहा ॿोली लाइव ॾेखारी वई ऐं लाइव ॾेखारण जे करे हुकूमत खे शर्मिंदगी थी हुकूमत जी। यकीनन इज़त में इज़ाफ़ो त कोन थियो, ज़िलत में इज़ाफ़ो थियो, जंहिंजे करे हिन दफ़े हुकूमत सोचियो आहे कि शायदि हिन खे लाइव न ॾेखारे बहितर थींदो ऐं हिन जी जेका प्राइवेटाइज़ेशन जो प्रोसेस आहे उहो जीअं अॻिते वधंदो वञे, अवाम खे हिकिड़ी प्रेस रिलीज़ जे ज़रिए ॿुधाईंदा वञो। लेकिन हीअ सॼी सूरत हाल आहे ऐं अगरि असांखे माशी बहाली खपे, असांखे कर्ज़नि मां निजात खपे, असांखे बेरोज़गारी मां निजात खपे, असांखे गुरबत मां निजात खपे, त असांखे सोचणु घुरिजे कि असांजी पॉलिसी जेके हुकुमरान ठाहिनि पिया, छा उहो ग़रीब माण्हू लाइ ठाहिनि पिया या उहा अशराफिया लाइ ठाहिनि पिया? छो जे करे हिन बजट खां पोइ तव्हां ॾिठो हूंदो नंढी गाॾी त महांगी थी वई, वॾी गाॾी सस्ती थी वई। माण्हू सोचण ते मजबूर थिया कि आख़िर पॉलिसी ठहे कंहिंजे लाइ थी। अॼु असांजे वज़ीर आज़म साहब विफ़ाक़ी काबीना जो इजलास खां पोइ जेका मीडिया सां गुफ़्तगू कई, तव्हांखे ख़बर आहे न 104 माण्हू अलाह खे प्यारा थी चुकिया आहिनि मॉनसून सीज़न में ऑल ओवर पाकिस्तान। ऐं अॼु असांजे वज़ीर आज़म साहब बि ज़िक्र कयो कि हा बारिशनि सां जानी ज़ियाद थियो आहे, नुक़सानु थियो आहे ऐं हाणे बसि मीटिंग सॾाईंदासीं 4 सूबनि जी ऐं हुननि खे गॾु विहारे करे असां को वॾो फ़ैसिलो कंदासीं। जेको मुल्क नेचुरल डिज़ास्टर्स लाइ हिकिड़ी नेशनल पॉलिसी प्रॉपरली डिफाइन न करे सघे ऐं 4 सूबनि में नेचुरल डिज़ास्टर्स जो रिस्पॉन्स अलॻि अलॻि हुजे, त पाकिस्तानी त सोचींदो कि मुल्क हिकिड़ो आहे, निज़ाम छो अलॻि अलॻि आहे। ख़ैर, हिन सां गॾु मां तव्हां इजाज़त घुरंदुमि। तव्हांजो फीडबैक ज़रूरी हूंदो आहे, सोशल मीडिया ते ज़रूरु लाइक, सब्सक्राइब ऐं कमेंट कजो। पंहिंजो ख़्यालु रखिजो। आई विल सी यू टुमारो। अल्लाह हाफ़िज़।